हमर चैनल ला सब्सक्राइब करा और नीचे दिए घंटा ला दबा दो, साथ ही साथ मोला इंस्टाग्राम में फॉलो करा। अघनी जी, अभी अभी पता चलिस कि बिलासपुर और रायपुर म भूकंप के बहुत तेज झटका महसूस हुए हे। मैं आप मन ला बता नहीं सकंव कि भूकंप के झटका कतना तेज रहिस हे। मैं ओ मेर चना मुर्रा खात रहे, मोर चना मुर्रा पूरा गिर चुके हे, पूरा फैल चुके हे। भैया, एक अउ बना दे तो। त चलो, लोगन मन से पूछथन, कइसना खौफ बने हे ओकर मन म, पूछथन एकर से। जी, त कइसना लगत हे आप मन ला? हमन ह थोकिन डर्रा गे रहेन। आ ना, आजा, आजा। डर्रा गे रहेन हमन। इतना टेम घर म का करत हव आप मन? जब भूकंप आइस, तब मैं हगत रहेंव। जेन ला सीधा जाना रहिस, तेन ह टेड़गा जात रहिस हे। मैं सोचेंव चक्कर आवत हे, फिर मैं भागेंव, सोचेंव तक नहीं। अच्छा, सोचेव तक नहीं, तभे सोचव, अतना हगइन हगइन कहाँ ले आवत हे। त आप मन देखे हो रागनी जी, अतना खौफ लोगन मन के मन में हे कि ओमन हगने के बाद सोचिस तक नहीं। अतना हे भूकंप के झटका। बना दे गा, ला, एती ला।